दयेरो पिंजरो हेगो रे जुना, जलमा मळेनी भिया पुना पुना। ए तो दयेरो पिंजरो हेगो रे जुना। ये तो दयेरो पिंजरो हेगो रे जुना, दये मळेनी याडी पुना पुना। आओ। ये तो दयेरो पिंजरो हेगो रे जुना, दये मळेनी भिया पुना पुना। हा, हा। म अंगाडीच क्यो। येच देही येई डोळा, असा नव्हे मुक्तीचा सोहळा. स्वर्गाची अमर विचिताची या जेवण, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. आम्हा. हा. ई जन्म पुन्हा अतरा साधा सोपा छेनी प्यारे भाईयो. पुन्हा पुन्हा येच जन्ममा जे काही करतो आहोत, येच जन्ममा हित करता आहोत, केतन साधू संत ईच कच. ए दयेरो पिंजरो हेगो रे जुना. याडी दयेरो पिंजरो हेगो रे जुना. ए भिया, ए दादा, ए मागड हरीरो भजन. ये तो दयेती गड हरीरो पूजन. ये तो धरी जको वेळ होटो आयेनी फेना. याडी मनक्यारो जे हेगो. ओ, येच देहेती घड हरीरो भजन. हा. येच देहेती घड हरीरो पूजन. वा, वा. छेळी बकरान भजन कळो? कळेनी, कळे. घोड गदान? कळेनी. पशु पक्षीन? कळेनी, कळेनी. नव्हे, नव्हे. हा. ई मानवेनच कळो. हा. 84 येवनी फरतानी उत्तम ई मनक्यारो छ. फेर ये येवनी माया केन भरोसो छेनी केतानी. येच देहेती घड हरीरो भजन. अरे ये तो देहेती घड हरीरो पूजन. ई तो बापू चलेगो होटो आयेनी फेना. ई तो बापू चलेगो फेर आयेनी जना. ए भिया, ये तो देहेती घड बाप वजी याडी. एक दन तुट जाय आऊगेरी घडी. ई तो धरी जको रात होटो आयेनी फेना. याडी दयेरो पिंजरो हेगो रे जुना. दये मळेनी रे पुन्हा पुन्हा. आओ. येच देहेती याडी आणि बाप कळच. कळच, कळच. बकरा छेळीन याडी बाप कनाई कोनी कळो. हा. घोड गदान याडी बाप कनाई कोनी कळो. घोड गदान भाई भेन कनाई कोनी कळो. सई सगा सेण कनाई कोनी कळो. कळो कोनी. केन उत्तम नरदेह येच बारा. हा, हा. केता, येच देहेती घड, ए बाप वजी याडी. एक दन तुट जाय आवीजेरी घडी. धरी जको रात होटो आयेनी फेना. भिया मनक्यारो जन्म. देखो, प्यारे भाइयो, येच देहेती ज्ञान, येच देहेती कळ, ज्ञान वजी ज्ञान. अरे वा, वा, वा। येच देहेती मळ भिया, दोन मान पान। ये चलेगो बापू होटो आयेनी फेना। रो पिंजरो हेगो रे जुना। रात कोनी, येच देहेन कळ नवविध्या भक्ती। जातेर भरणी माई पेडा छ। हा। एकादी रबलेर भरणी माई पेडा छ। एक एक पेडा काढाचा जो लगुस, पण वो भरणी प आपणो प्रेम अधिकार छ, प्रेम छ। प्रेम रछ। हाव। अन जोवळी एक एक पेडा काढते काढते भरणी खाली हे जावछ। जना वो भरणीन कत लेजान फेकावाचा गुरुजी? भंगारेम फेकावाचा। भंगारेम फेक दाचा। वकरडीप लेजान फेक दाचा। हाव। जो ई चेतन रूपी जो पेडा छ, वो लगू। आपण वरो लाड प्यार कराचा। ये भरणीन महाराज, हा, किंमत छ। किंमत। ये मारो चेतन रूपी पेडा निकळ जाय तर येन अंगारेम लेजान बाळ दाचा किंवा धुडेम गाड दाचा। केन भजन गाच, दहेरो पिंजरो। भिया दहेरो पिंजरो, हे गोरे जुना। आओ। ई जन्म पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। केताणी, हा, मनक्यारो जलम छेई र पुना, तारी बीती उमर हरी नामे बिना। याडी मानवेरो जलम छेई पुना। उमर हरी नामे बिना। आओ। केन साधु संत ऊच कच, मनक्यारो जलम छेई रे पुना, तारी बीती उमर हरी नामे बिना। तारी बीती उमर सेवा नामे बिना। वा, वा। येन साधु संत के बेले, कल करुषी आज कर, अब करुषी अब कर, पल में परलय होगो सजनिया। भवरी करोगे कब? अरे येळा मातेर बाद में पछतान काई फायदो छ? मनक्यारो जलम छेई रे पुना, तारी बीती उमर हरी नामे बिना। ये तो मानवेरो जलम छेई रे पुना। उमर हरी नामे बिना। ए मंदिरेन शोभा छेनी दिवेरे तो बिना। ये तो बाईन रे शोभा छेनी माटीरे तो बिना। अन जसो जीवडान सुख छेनी नामेरे बिना रे, तारी बीती उमर हरी नामे बिना। मानवेरो जलम छेई रे पुना। आओ। गुरुजी, तांड्याम सुंदर असो मंदिर बांध मेले छा। हावनी। माई मूर्ती बसार मेले छा। हा। पण वो मा दिवो छेनी हो। काई कामेरो? वो मंदिरेन काई शोभा छ? छेनी, छेनी। बाई सुंदर छ। हाव। देखणी छ। रूपवान छ। रूपवान छ। हा। सोनो नानेती ठाट मटान छ। हावनी। पण बाईरो पती छेनी अभागीचो, बाईन काई किंमत छ? शोभा छेनी। माटी विना शोभा छे? छेनी, जो छेनी। भगवान 3.5 हातेर काया सुंदर असं दिनो। सुंदर बनाय। भगवान तेरो चित्त छे वो धेन काई करिया केन काई छ? काई छ? मनक्यारो जलम छेई रे पुना। मानवेरो जलम छेई रे पुना। वावडीन शोभा छेनी पाणीरे तो विना। भिया झाडेन रा शोभा छेनी फळेरी तो विना। जसो जीवडान सुख छेनी देवे बिना। मानवेरो जलम छेई रे पुना। गुरुजी, हा। 50 फीट वावडी खोदे। खोदे, खोदे। खूप कडा सुंदर नाके महाराज। हाव। पण माई पाणी छेनी हो, वावडी काई शोभा छ? काई कर्या सुकी वावडी? गुरुजी, हाव। घरे आंगणे आंग फळबागेर झाड छ। हाव। अहो, झाडेन फुलच छेनी। फळ छे, वो झाडेन काई शोभा छ? काई शोभा छेनी। जो माटी विना हाव, बाई शोभा छे। छेनी, छेनी। जो ये देहेन भगवान तेरे नामे शिवाय शोभा छेनी। शोभा छेनी के भजन सांभळताणी हमारो चंद्रकांत राठोड जाधव। भवानी। भवानी डाबका, आपणे पवार सर युवाई, हा, ओंदू सावंती 101 रुपया। चालू भजने सुरुवात। मनक्यारो जलम छेई रे पुना। याडी मानवेरो जलम छेई रे पुना। ए भिया, नंदीन रा शोभा छेनी पाणीरे तो विना। ए आकाश आकाश महाराज। हाव। खूप काई चांदळी छ। छ, छ। पण चांदळी माई चांदा न रे तो आकाशेन काई शोभा छ? छेनी, छेनी। अतराच कोनी गुरुजी। हा। नंदी खूप काई चोड छ। लांबी, रुंदी, चौडी, भक्कळ, लांब। पण माई पाणीरो अभाव छे, नंदीन काई शोभा छ? सुके लकडा पडेच, माई भाटा पडेच। ओन काई करेवाळ छा? काई करावं ना पाणी। भगवान खूप काई सुंदर नर दई दिनो नटन खटन। पण भगवानेर नामे अभावी चिंतन छेनी नामेरो। नामेरो शरीर छ। छेनी। केन भगवान काई कच? छंद छेनी नामेरो। ई तो दये काई कामेरो। छंद छेनी बाबा। ए, छंद छेनी, वा भाई वा, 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 वा। ए, छंद छेनी, बोल, बोल, बोल। छंद छेनी नामेरो। छंद छेनी नामेरो। ए, पूरव जलमेरी, ई तो देखो पुनाई रे। करताणी तम हमारे, यात भळ गे तारे भाई रे। छंद अरे! वा भाई वा, वा। ए या, पूरव जलमेरी, याडी तो पुण्याई ए। करताणी तम हम, यात भळ गे तारे भाई रे, भिया छंद अरे लारेरी जलमेरी, काई हेरू पुण्याई रे। करताणी देव नाम, येतो मुकेर माई भाई रे, भिया छंद। ए, केरो निळाया तम हे जावो सावधान। अरे राम कृष्ण, भिया सेवालाल, भिया भावालाल, जेठालाल, समधी माता जगदंबा। तम बोलो येळा रे वेळा रे भिया। बापू हे जावो सावधान। अरे राम कृष्ण हरी, वो तो सेवालाल, बाबालाल, जेतालाल, समधी याडी, जगदंबा रे पांडुरंग, करो वेळो रे वेळा रे भियाना। साधु संत ऊच के, ये धय नामेरो छंद न होतो, धय केताई। सेन मनक्या केतो आयेनी महाराज, खाली मनक्यार अवतार छ, सेन मनक्या केतो आयेनी। केतो आयेनी। तम क्यो भा? हा। सेन मनक्या का केतो आयेनी? खाली मनक्यारो अवतार छ। हा, एके ठिकाणी तुकडोजी महाराज ऊच क्यो, मज माणूस द्या, कुणसो माणूस द्या, दया क्षमा शांती तेथे तेथे देवाची वस्ती। हाव। जेरे कन दया, जेरे कन क्षमा शांती छ, उज देवेर वस्ती रछ। हाव। देखो सब हाणी रे बेंबी मा कस्तुरी सुवास रेनी महाराज, किंचित हाणी रे बेंबी माई सुवासी सुवास रछ, तरी पण वन मालम रेनी सुवास कतेती आरो केन, वंतरा हिंड छ। सेन मनक्या केतानी खाली मनक्यार अवतार छ, खाली देव नाव भजेर, देव तत्व जपेवाळ मनक्या ये जगे माई किंचित छ केतानी, सेन मनक्या केतु आयनी। आपण तुझा आहे रे तुझ पाशी, पण जागा जागा चुकरासी। छेनी छेनी रे देवळे मा देव, देवेरो गाई सदालो तो छेनी। ए छेनी देवळे मा देव, देवेरो गाई सदालो तो। छेनी छेनी रे देवळे मा देव, देवेरो गाई सदालो तो। छेनी छेनी रे देवळे मा देव, देवेरो गाई सदालो तो। छेनी छेनी रे देवळे मा देव, देवेरो गाई सदालो तो। छेनी छेनी रे देवळे मा देव, देवेरो गाई सदालो तो। छेनी छेनी रे देवळे मा देव, देवेरो गाई सदालो तो। छेनी छेनी रे देवळे मा देव, देवेरो गाई सदालो तो। ए, पवारान गिदी बाई उमरीन गिदी। पवारान गिदी बाई उमरीन गिदी। पवारान गिदी याडी उमरीन गिदी। पवारान गिदी बाई उमरीन गिदी। कोनी बोलो ए मुंडेती देव, देवेरो गाई सदालो तो। छेई छेई रे देवळे मा देव, देवेरो गाई सदालो तो। ए पंढरीन गिदी बाई काजीन गिदी। पंढरीन गिदी बाई काजीन गिदी। पंढरीन गिदी याडी काजीन गिदी। पंढरीन गिदी बाई काजीन गिदी। कोनी दिगायो या गिदी देव, देवेरो गाई सदालो तो। छेई छेई रे देवळे मा देव, देवेरो गाई सदालो तो। ओ दत्तान गिदी बाई, ए अनुजान गिदी। दत्तान गिदी याडी अनुजान गिदी। ए कोनी बोलो रे मुंडेती देव। हो, आये जन्मे मनक्या मनमानी न करणू। आये मने जीवने मनक्या गर्व न करणू। भगवानेर चोट पडी कळेनी महाराज। पछ काई किदे तोय बी चोट हुकेनी, ऊ चोट आज हुकेनी। हरी तारी लाडी रे, आवाज नाही देती राम। देवा तारी लाडी रे। वा भाई वा, वा, वा। आले देवाजीच्या मना, कोणाचे कोणाचे काही चालेना। वा, वा। देवेर मने मा आवगो भिया। काही चाले नी। आपणो कतराई जर प्रयत्न किदे, तो आपणो काही चालेवाळो छेनी। चालेवाळो छेनी। परभातीती विचार करे ते पाणी उगाड दिये काई, उगाड दिये काई के। तरी पण आपणे हातेरो काही छ काई? तरी बापुरो पुण्य भाग्य। हाव। का आवडा पाणी माही बी ओरो नामेर गजर चालरो छ। अरे भगवंत विनंती करा, भगवान। काही डरगे, थोडा रेगे। ई जे काही गजर चालरो मार बापेरो। हा। ओरे पुण्यम थोडा बार तोई वत जमा हे दे केतानी काई कच, देव तारी लाडी रे। वा, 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 वा। शिशुपालेन गर्व दाटो, भगवानेन घणो बाटो। श्री कृष्ण खूब समझायो, सार बोलो, शिशुपालेन गर्व आवगो हो, चालतो, चालतो। हा। अन भगवानेन काई बोले लागो, काई गाळी दे लागो। हना रोज के लागो। हा। ई देव, ई देव मारो काई करलच के लागो, येन देव कच। हा, येती म विद्वान छु। श्री कृष्ण भगवान खूब गाळी जतायो। हा। अरे शिशुपाल, हा। देख के लागो, ई 50 गाळी हेगी तारी, 60 हेगी, 70, 80, 90 हेगी। अब तरी थाम। तोना केवन जाऊ छु के लागो, 101 हे जाय। जना तारो माफी कोनी हे। हा, तारो शिशुपालेन गर्व दाटो, भगवानेन खूब मानो। श्री कृष्ण खूब मनायो, भगवान खूब जतायो, सारी लोक खूब समझाए, तरी भी या कोनी मानो। हरी तारी लाडे रे। वाह भाई वाह, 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 वाह। रावण राजान गर्व दाटो, सीता याडीन वटन धाटो। वाह, वाह, वाह। विभीषण खूब समझायो, मंदोदरी खूब विनायो, सारी लोक खूब मनाए, तरी भी या कोनी मानो। देव तारी लाटी रे। प्रभु तारी लाटी रे, आवाज नाही दे। रावणे एवढा भक्तिवान माटी जगे माई कोई कोनी तो भिया। रावणे अशी भक्ती ती, रोज 1000 फूल चढा, पण एक दन एक फूल कमी पडगो। हा। पण भक्ती माईती उठेल छे। छे, छे। स्वतः शिर काट लिदो। हेन कच भक्तिवान। वा, वा। आणि रावणे अतरा धनवान, कोई कोनी भक्तिवान। जगे माई कोई कोनी हेतो। हावनी। पण थोडशेकोच गर्व आवगो हो। थोडशेकोच आवच मनक्यान। आचो बोलो। ओ बाईन सीता याडीन वटान धाटो। हावनी। ओन खूब भाई मनाए। हाव। खूब ओन अस्तुरी मनाई तरी कोनी मानो। केन भगवानेर लाटी लगती है, फिर आवाज नहीं दी, आवाज नहीं। हरी तारी लाडे रे। कंस राजान गर्व दाटो, श्री कृष्णन वटन धाटो, सारी लोक खूब मनाए, सारी जनता खूब समझाए, तरी भी या कोनी मानो। हरी तारी लाडे रे। देव तारी लाडे रे। आजच बोलो कंस हो। श्री कृष्णेर मारे साठी कई गाम ओसाड पाड नाको, कई छिजाबर मार नाको, तरी भिया ओन खूब समझाय तरी मानो कोनी। भगवानेर चोट, हा, लागच, पण ओर आवाज देनी आवाज। ए आंग आयो दवाळीरो सन रे वीरणा, आवाज देना। ए आंग आयो दवाळीरो सन रे वीरणा, आवाज देना। वा, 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 वा। बाप चले जावछ, जना याडी चले जावछ, जना बाप चले जाव, जना भेन भाईर आशा करछ, अन भाईन काई कछ? आहा। अने भाई। वा भाई वा वा। ई तो भाई भेनेरो परेम रे वीरेना आवाज लेना। ई तो भाई भेनेरो परेम रे वीरेना आवाज लेना। हा, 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 हा। आना सेज बाई आवले ना रे वीरेना। तू आवाज लेना। ओ सेज बाई आवले ना रे वीरेना। बापू आवाज लेना। वा भाई वा, वा, वा। ए धाज रे दडिया, देखू रे वीरेना आवाज लेना। मातो धाज धाज दडिया, देखू रे वीरेना आवाज लेना। हवे। धाज धाज वाट जोऊ रे वीरेना। बापू आवाज लेना। मातो धाज धाज वाट जोऊ रे वीरेना आवाज लेना। वा भाई वा, वा, वा। ओ हो हो। ए भाई भेनेरे भजने सांभळतानी रामराव भिकाजी राठोड, ए भाऊ सांगतो 51 रुपया चालू, भजनेन सुरुवात। ए धासे धासे वाट, देखू रे वीरेना आवाज लेना। मातो धासे धासे वाट, जोऊ रे वीरेना आवाज लेना। वा भाई वा, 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 वा। ए तारे सारू पोळी बणाई रे वीरेना आवाज लेना। ए तारे सारू पोळी बणाई रे वीरेना आवाज लेना। तारे सारू पुरिया बणाई रे वीरेना आवाज लेना। वा भाई वा, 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 वा। तारे सारू पुरिया बणाई रे वीरेना आवाज लेना। ए तारे सारू पोळी बणाई रे वीरेना आयो कोनी खायेना। वा भाई वा, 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 वा। चल। ए तारे सारू पोळी बणाई रे वीरेना आयो कोनी लेना। हा, हा, हा। तारे सारू पुरिया पकाई रे वीरेना आवाज लेना। बोल भाई, बोल, बोल, बोल। मातो तारे सारू पुरिया पकाई रे वीरेना आवाज लेना। हा, हा। अशे प्रकारेती बापेर जबाबदारी भाई बेटा पडच। जना भेन भाई राठोड करतानी प्रत्येक सणेन वाट जोवच भगवान केतानी ओ भेनेर आशा भाई पुराणो। हा, केताणी ए भिडणेर उद्देश। तो प्यारे भाइयो, नामाचे साधन चिंतन भैया सोपे, जळतलिया पापे जन्मांतरीचे। ये जलमे मायरो दोष हटायरो जर वेणो, भगवंतरे नामे शिवाय गत्यंतरी छे। राम नामेरी खाओ दवाई रे, खाये वाळेरी विये भलाई। देव नामेरी खाओ दवाई रे, खाये वाळेरी विये भलाई। प्रभु नामेरी खाओ दवाई रे, खाये वाळेरी विये भलाई। प्रभु नामेरी खाओ दवाई रे। ए धन केणु रे एक येसियाना। कुटी बांधी रे कबीरेर काना। दन दन दी जावा बिताना रे। हरी नामेरी खालो दवाई रे। आओ। प्रभु नामेरी खाओ रे दवाई। जीवनेरी वेजाय भलाई। हा। नाम बाई, नाम। हा, वनिता अनिल पाटील, साशीच बाप चले जावछ अन बापेर आठवण खूब आवछ केन वो बाई सामती 101 रुपया। चालू भिडणेन सुरुवात। केताणी एक वेश्या कबीरेर शेजारी एक झुपडी बांधी महाराज। एकडी ती कबीर आणि एकडी ती वेश्या र। अन दन दन ती बितन जाय रे कबीर महाराजेरो, भगवंतेरो चिंतनेरो गजेर चाल। पण वेश्यारे मनेमा पाप आवगो। हाव। वेश्या विचार किदी रे मनेमा। लगा दीन रे आग कुटियामा। कबीर विचार कर दो, खाये वाळे नामेरी खाओ दवाई रे, खाये वाळेरी वेजाय भलाई। आहो। कबीर विचार करोच। देखो, भगवानेरो नाम चिंतन करू तो मारे कुटियाना आग लागी भगवान। हा। दहे जाओ अथवा राहो, पांडुरंग दृढ बाहो। वा, वा। हो, पांडुरंगेन चिंता पडगी। हा। हान जे कबीरेर कुटियाना आग लागी जको वलटाक वेश्यारे झुपडीन लागी, जना वेश्याना बोध ह्यो, हान वो कबीरेरे चरणे प मातो मेली महाराज। हा। हान ओरो दहे, अबई देखो, पंढरपुरे माई कान्होपात्रा नामेरी वेश्यारो पहिला दर्शन वच, जेरे बाद। हा। हा, वो पांडुरंगेरो वच केताणी काई कच? काय कच महाराज? बापू मारो छोडा चलेगो। चलेगो रे बा, चलेगो रे बा। छातिया पोटाचा। वो तो बेटी गाई डावाले मारो रो रे या। रो रो रे मा, वनवासी वे। ए, बापा मारो छोडा चलेगो रे बा, चलेगो रे बा। छातिया पोटाचा। वो तो बेटा गाई डावाले मारो रे या। रो रो रे बा, वनवासी वे। ए बापा मारो। आहो। अन वेते आकाशे समान, आकाशे समान। आहा। याडी मारी। वा भाई। अन वेतो धरती समान, धरती समान। आहा। ए रात दन सेवा करू रे बा। करू रे बा। छातिया पोटाचा। वा भाई वा, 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 वा। बापू मारो छोड चलेगो ए या, चलेगो रे बा, छाती या फाट छ, मायलो दाट छ। वो बेटी काई ढावले मा रो रे बा, आज बापे बिना वनवासी वेगी छा, वनवासी छ। बाप भिया रे तो मारो गुरुनाथ केतो। हा, हा, हा। मारो सूर्यकांत केतो। वा भाई, वा, वा। वो तो कनर बलावतो। चाल। बापू लाडा रा करावतो। वा भाई, वा। काई प्रेम करावतो। चाल, चाल। या बा कुणा जे बापू ना देखू रे बा। ए भिया, बाबा भिया रे तोरे। मारो गुरु गुरु केतो, अन मारो सुरे, ऊ तो सूर्यकांत केतो। ए भिया कनर बलावतो, ए काई लाडा रा करावतो, अन काई प्रेम करावतो। हो, या प्रेम करेवाळो बाप, लाड करेवाळो बाप, याडी तोन वगाई रे फुलेरे नाई फुलवा, बाप तोन वगायो चेंडूरे नाई मनवा, झोळी तारी हाल हाल रे फुलवा। असो बाप पुनरपी जगे मळेवाळो छेई। म नेहमी कूचू भिया, नेहमीच प्रत्येक भजनेम कूचू। का? बापेर मायाच वस्त, बापेन कच कठोर, बापेन कच निठोर, याडी कच मयाळू दयाळू। याडी मयाळू दयाळू छ, हा पल घडी मा रोताणी मोकळ हे जावच। पण बाप मारे आयुष्य मा भा, कळ जू तो मन दीज वेळेस रोवच असो वाटच कोना। वरो बेटी आंगणे माईती जना जावच। परके घर जावच। जना एक बार जना आपोआप बापेरे आसू माईती आसरू डळहाळ निकळच। अन दुसरं वात, जेवळी जोडो बेटा जोई अदाणी भार जावच, जना बापेन रोक येऊ लागेनी प्यारे भाईयो। आपोआप रो। आपोआप रोच। अतरा बाप कष्ट करतानी नानक्या तो मोटो बणतानी गुरुनाथ बंधू, शाळा शिकायन काई कष्ट लागो। आपणो बाप फाटके जोडा, फाटके बनेन, छेनी जको कष्ट करतानी आज मारो बेटा काई तोई जगे माई नाम करी चाय केतानी काई शाळा शिकाय। असो ए बाप पुनरपी मळेनी हो। शे मळ जाव जगे माई भिया, धन मळ जाव, खेतबाडी मळ जाव, म्हारी हवेली मळ जाव, तांडरी मळ जाव, बालबच्चा मळ जाव छ, पण याडी बापच मळेनी हो। मळेनी, मळे। जगे माई निस्वार्थी सेवा याडी आणि बाप करच। आणि साधू आणि संत येच करच, इतर लोक करेनी हो। करेनी, करेनी। केताणी ए बाप मारो छोड चलेगो रे बाप। चलेगो रे बा, छातीयो फाटाचा। वा भाई वा, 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 वा। ए बेटी काई ढावले मा रोरी रे बा, रोरी रे बा, वनवासी वो। ए बाप बाई रे तो काय नाम? मारी वना वना केतो। हा, हा, हा। अन मारू धोंडू धोंडू केतो। बोल भाई, बोल, बोल, बोल। मारी सुनीताया केतो। बाई फोन या लगातो। हा, हा। अन ऊ तो सनेन बलावतो। ऊ तो हाटडी ले जावतो। अन काई साडलो दडावतो। भाई वा, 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 वा। या बा कुण जे बापू ना देखाय या। देखू रे बा, छातीयो फाटाचा। हवे। बेटी बारी ढावले मा रोरी रे बा, रोरी रे बा, वनवासी वो। ए या, याडी बापा। आंबा आंबलीरो झाड, आंबा आंबलीरो झाड। एकाएकी झाड सुका गो रे बा, सुका गो रे बा। छातीयो फाटाचा। बापूर चिंतन कतराई किदे, आवडी रात कोनी पुर। मरावे परिया, कीर्ती रूपी उरावे, आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे काही चालेना। आपण काहीचे निमित्त कारणशी आलासी या प्राणी, माझे माझे म्हणून व्यर्थ जाय भिया। अतरा बोलतानी ये ठिकाणी थांबूचू। हमारो कार्तिक आछे प्रकारेती मनोरंजन कार्यक्रम किदो। हमार सगुणाबाई आचो समाज पर धोन पर आछे प्रकारे पटायेर काम किदी। केतानी मन असो के वाटच, आजेरो दन भिया सवार मळेनी। केन साधु संत के मेलेच, बोला धने आजी दिन, बोला धने हाची दिन। से धनेन धन्यता कोनी दिने भिया साधु संत। कुणसे धनेन धन्यता दिने? आजेरे धनेन। का दिने? झाले संताचे दर्शन, झाले संताचे दर्शन, झाले पंक्तीचे भोजन, झाले हरीचे भजन, झाले मूर्तीचे दर्शन, येज धनेन धन्यता दिने। अतरा बोलतानी ए ठिकाणी थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। येरे नंतर हमारो कार्तिक महाराज आतानी भजने सुरुवात करे, ओरे नंतर सगुणाबाई आणि थोडा लास्टेर चांचन हमारो अभंग महाराज लेतानी आंगेर कार्यान सुरुवात।